सिर्फ 4 ॾींहं अथई 4 ॾींहं इन्हनि 4 ॾींहंनि में उन्हनि खे पाण ई ॻोल्हे मारे छॾ जे 5 ॾींहं जो सिज उभरियो त महबूब खे त कोटा बि ॻोल्हे ॻोल्हे खाई न सघंदा इहो वाइदो अथई शमीर जो तूं मूंखे धमकियूं थो ॾे पर मां धमकी ॾियण वारो पुट न आहियां पुनल खुदा के मन न अच तुझो है गोए त है मैदान अरे तेरा ताबा न दे पुनू तुम्हें एतिरो दम ई न आहे अरे हिकु दाग त अॻे ई लॻो आहे अदा खुदा के मन तुंहिंजो बि दाग अखियुनि ते परे बस पुनू बस बस अदा थधो थी हलो हलो तोखे त मां चङी तरह ॾिसी इहो शमीर जो तोसां वाइदो आहे अरे हल अदा आगे ही हीरो मेड़ तव न क्यों ता अदा ताई मुड़ी वञो वञी तू हिकड़ो भा रहियो आई मुड़ी वञ अदा खबर न थी पई त आखिर इन्हनि खे मारा जी छो लगी आ अदा मुड़ी वञ अदा रो बस कर बाजे हू तमाम घणा आहिनि ऐं अदा हिकिड़ो अदा के रोशनी थोड़ो होश कर चरी जेकॾहिं हू घणा आहिनि त छा थी पियो असां हालात आहिनि सो त ॼाणे थो असांजो ॾोह आहे या नाहे नेठ ते इंसाफ़ कंदो न मां ॾाढी थी वञा साथियों कहीं मारो मुझे पुट के मुझे मारो पुन्नू बस कर तू पुन्नू ले बस कर तू मुझे पुट बस कर ही दिस पुन्नू आहे किथे इंसाफ हाणे ही मासूम भी मार खाने जड़ो आहे ही धक्कन जा निशान दिसे हथ ते लटन जा निशान दिसेस ही मुंह ते चमाट जो निशान दिसेस मूंखे पहिरियां इहो ॿुधाए त हिन सां शमीर विड़ियो आहे या गुलण न शमीर विड़ियो अथस न गुलण हिनखे स्कूल जे मास्तर मारियो आ जे माण्हू के चोर के पकड़े मारींदा हुजन शायद उन ज़ालिम के पंहिंजी औलाद न हूंदी उनके लट्ठे में मुकुट सा मार ॾिनी आ वाह रे असांजा मुआशरा वाह अरे उस्ताद त पीउ माउ जो रुतबो रखंदा आहिनि पर शायदि अॼु जे उस्ताद खां इहो एहसास बि ख़तम थी वियो मुफ़्त जूं पगारूं खाई घोसड़ू बि तव्हां ॿारनि ते तशद्दुद बि तव्हां कयो पोइ बि साईं था सॾायो रे मुंहिंजा साईं हिन क़ौम जे मुस्तक़बिल सां ए साईं तूं जे साईं थी हले त छा थिए इहो ख्याल ज़रूर कर मास्तर इहो ख्याल ज़रूर कर त सुभाणे तुंहिंजे पीढ़ीअ मां जेको पढ़ण वेंदो सो बि कंहिं न कंहिं मास्तर जे ई वर चढ़ंदो ऐं उहो मास्तर अगरि तुंहिंजी औलाद सां अहिड़ो असर करे पोइ मां तोखां पुछंदुमि त उस्ताद छा हूंदो आहे वञ हिन जा कपिड़ा बदिलाए चाचा छा हाल आहे अचो वियो छा पिया चओ चाचा नंढे वॾे जी चवण कंदे या कोन रही कोई इज्जत बचाईंदे या मिट्टीअ में मिलाईंदे या
दुनिया खिलाईंदे। चाचा तहां वॾा आहियो, पी जे आचार आहियो, तहां ई ॿुधायो त मां छा कयां? त पोइ ॻाल्हियूं कयो। ॻाल्हियूं? जेकॾहिं तव्हां मुंहिंजा भाइटे आहियो त हूअ बि मुंहिंजा भाइटे आहिनि। पाण में रत आहियो। पर चाचा उन्हनि जी ॿोली त ॾिसो न। ॻाल्हाईंदा पुनल ॻाल्हाईंदा, उन्हनि जी बाह वयल आहे, इज़त जो मसइलो आहे। हाणे जे बदिरां जेकॾहिं ॿियो कोई हुजे हा न त तूं ई गैरत में वञी उन्हनि खे मारे अचे हा। चाचा त पोइ मारनिस, भले मारनिस, मूं उन्हनि खे किथे रोकियो आहे? जेको ॾोही आहे उनखे भले मारनि। त पोइ छा थींदो? दुनिया त उहा ई खिलंदी न। हा चाचा बिल्कुलु दुनिया खिलंदी त रमज़ान जो सॼो खानदान नांग वांगुरु हिक ॿिए खे खाईंदो थो वञे। बिल्कुलु मां तव्हांजी ॻाल्हि सम्झां थो तव्हांजी ॻाल्हि। उहे ई अञा उन जा बुत साम्हूं अचे बीहंदा। पर मुंहिंजो हिकिड़ो अर्ज़ु आहे चाचा, त हिन दुनिया में जेको ॾोही हूंदो आहे उनखे ई सदा छो न मिलंदी आहे? उनजो पूरो खानदान छो लोड़ींदो आहे? त फ़ैसिलो करायो, जेको पा पाणी जो पवई त भरे ॾे। फ़ैसिलो? चाचा तव्हां वॾा आहियो, जीअं तव्हांखे सम्झ में अचे। फ़ैसिलो त पोइ करायो फ़ैसिलो। ठीकु आहे, मां अॼु ई वञी उन्हनि खां तारीख़ वठां थो। उमेद अथमि त उहो इनकार कोन कंदा। चङो, ख़ुदा हाफ़िज़। चाचा वियो मानी त खाई वञो न। न ॿिए दफ़े। अचो मां तव्हांखे अॻु भरो करे चवां। अहिड़ो कुझु न थींदो रोशनी, तूं पंहिंजे भाउ ते यकीन कर। भाॼाई मूंखे ॾाढो डपु थो थिए। चरी अल्लाह साईं हमेशह सच जो साथ ॾींदो आहे, तूं ग़लती न कर। अल्लाह साईं बि मिसकीननि जी काथे तो ॿुधे। अदा दुआ कजो त फ़ैसिलो सही थिए। अदा इंशाअल्लाह। मूं भेण जो हिकु अर्ज़ु अथई। चओ भेण चओ। अदा उहो फ़ैसिलो कॾहिं बि मञी न अचिजांइ जंहिंमें इहा फ़तवा जारी थिए त अदा मोहब्बत ऐं ज़ीनत खे सरे आम मारियो वञे। अदा ओ अदा हे ॾिस, मुंहिंजे भाउ जी पारत अथई। मुंहिंजा मालिक तोखे ई पारत अथई। असां ग़रीबनि जा जेके बि सूर दूर कजे। मुंहिंजा भाउ तूं भले केतिरो बि परे छो न हलियो वञ, पर तुंहिंजी खुशबू ई मुंहिंजे मन में महकियल आहे। हा सिंगार अदी छल अलाह हयाती ॾियई,
मुंहिंजी हयाती बि तूं ई माणी। त पोइ असां काॾे वेंदासीं? तव्हां ॿिन्ही खे मुंहिंजी हयाती मिले। तव्हां ॿई वियो त मां मानीअ जो बंदोबस्तु करे वठां। रोशनी थोरो मुंहिंजे साम्हूं त अचो। छो? हिकु पल मुंहिंजे नेणनि में त तरसी पियो। चरिया हिकु पल जे लाइ छो? मां त चाहियां थी त हमेशा जे लाइ तुंहिंजे नेणनि में तरसी पवां। रोशनी छा तोखे बि मुंहिंजी सिक साणो कयो हुयो? चरिया तोखां सवाइ जीअण बि भला को जीअण आहे। हर रोज़ उदासियुनि जा ककर हूंदा आहिनि मुंहिंजे मथां। मां बि तुंहिंजे इंतज़ार जी कश में पहरनि खे संधियूं थींदे ॾिठो आहे ऐं लुड़कनि जी बरसाति खे समुंड ते ॾिठो आहे। त पोइ मूंखे छॾे न वञजांइ। किथे इश्क जी आसमान में टुटल तारो बणिजी मां हेठि ज़मीन ते न किरी पवां। रोशनी तूं त मुंहिंजे लाइ चोॾीअ जी चांडराण बणिजी वेंदी आहे ऐं मां चकोर। चरिया चरिया ओ चरिया चकोर कॾहिं बि पंहिंजे महबूब खे हासिल करे ई नाहे सघंदो। तूं मुंहिंजे लाइ चोॾीहं जो चंड आहीं। चंड असां त आहियूं हिकु सुहिणा, इन में नाहे शक सुहिणा। असां त आहियूं हिकु सुहिणा, इन में नाहे शक सुहिणा। थोरो थियूं था जुदा ॿई मरूं था, अची जल्दी मिठा ॿई मिलूं था। असां त आहियूं हिकु सुहिणा, इन में नाहे शक सुहिणा। असां त आहियूं हिकु सुहिणा, इन में नाहे शक सुहिणा। चेरो जिगरवा मिठा मुंहिंजो, तुते हाँ लथलवा सफ़ा पंहिंजो। तू त चेरो जिगरवा मिठा मुंहिंजो, तुते हाँ लथलवा सफ़ा पंहिंजो। तुंहिंजे मुर्गी मिलण तां वञा सदके, पहलो ॾे घुमण तां वञा सदके। हिक ॿिए जे सहारे जियूं था, अची जल्दी मिठा ॿई मिलूं था। असां त आहियूं हिकु सुहिणा, इन में नाहे शक सुहिणा। असां त आहियूं हिकु सुहिणा, इन में नाहे शक सुहिणा।
सुबह आ मुझी तो सा जिंदगी बंदगी हर खुशी तो सा हर शाम सुबह आ मुझी तो सा जिंदगी बंदगी हर खुशी तो सा मुझ शायरी गजल हिन कीर्तन में आही शामिल सिटन मुझे लफ्ज़न में वॾे वाके मिठा बई चऊं था अची जल्दी मिठा बई मिलूं था असां त आहियूं हिकु सोना इन में नाहे शक सोना असां त आहियूं हिकु सोना इन में नाहे शक सोना सिंगर एतिरनि ॾींहंनि खां पोइ आयो आहे मां त चवां थी कुझु ॾींहं हिते तरसी पओ तुम्हारी ॻाल्हि सही आहे रोशनी पर बाबे वारनि खे बि त इंतज़ारु हूंदो न अच्छा मतलब साईं जन खे असांजी परवाह ई न आहे हाँ चलो ठीकु आहे पोइ तुंहिंजे करे ॿ टे ॾींहं हिते रही था पऊं इहा थी न ॻाल्हि चलो ठीकु आहे चङो तूं हीअं कर तूं अच भाॼे ई कमरे में मां तुंहिंजे लाइ मानी थी खणी अचां ओके ओके ठीकु आहे चङो हाणे मां छा कयां छा थींदो घर में कीअं ॿुधायां त हिन ज़ालिम समाज जो आख़िरी फ़ैसिलो छा बीठो छा ॿुधायां पुनल छा थियो कुझु बि न आहे थियो अदा पहिरियां त तव्हां एॾो कॾहिं उदास रहिया ई न आहियो छा ॻाल्हि आहे तव्हां एॾो परेशान उदास आख़िर छो पुनल आख़िर थियो छा आहे तूं ॿुधाए त सही हाजरी हर ॻाल्हि औरतुनि खे ॿुधाइण ज़रूरी न हूंदी पुनल तोखे छा थी वियो आहे तूं सम्झे थी त भले ईअं हुजे पर अहिड़ी ॻाल्हि नाहे नाहे भाॼई भाॼई अदा अदा आख़िर ॻाल्हि छा आहे तूं एॾो परेशान छो आहे भाउ तोखे छा ॿुधायां भेण त मूं मथां क़यामत कड़की पई आहे अदा अल्लाह साईं ख़ैर कंदो ॾिस भाउ तव्हां कहिड़ो फ़ैसिलो करे आया आहियो आख़िर छा ॻाल्हि थी आहे इहो ई त ॿुधायां थो न भेण त मूं मथां अॼु क़यामत कड़की पई आहे अदा अदा ख़ुदा खे मन आख़िर ॻाल्हि छा आहे आख़िर तव्हां कहिड़ो फ़ैसिलो करे आया आहियो ॿियो छा आहे भाउ ख़ुदा खे मन ईअं चुप न रहो तोखे त ख़बर आहे न भेण त अगरि कारो न मिलियो त उनजे भाउ खे मारबो आहे छा या उनजे घर मां साम्हूं चटी वेंदो आहे तूं ई ॿुधाए हाणे भेण त मां चटी त कोन भरींदुसि हा पंहिंजो पाण ज़रूर माराईंदुसि अदा ही तूं छा थो चई आख़िर ईअं छो इहो ज़ुल्म इहो नाहक असां सां छो ये न चो अदा ये न चो
मत्ता वो विसारिए वो अल्लाह रंदन मत्था रतो अलो हो हार तपसी हो तखे हो गो अल्लाह सिंगर हिकु ॻाल्हि चवां हिकु शो तूं हज़ारे ॻाल्हियूं चओ मां सॼी राति तुंहिंजी ॿुधंदो रहंदुसि सिंगर मूंखे तुंहिंजी बंदि थियल दिल जी खिटीअ में खुलियल रस्तो घुर्जे रोशनी ही तूं कहिड़ियूं ॻाल्हियूं थी करे मूंखे तुंहिंजी ॻाल्हि सम्झ में नथी अचे छा थियो आहे सिंगर उहा मोहबत असल चइजे जेका हासिल करे सघिजे या उहा मोहबत असल चइजे जेका हासिल ई न थिए रोशनी मोहबत आशिकनि जे लाइ आसमान जीअं हूंदी आहे ऐं आसमान हासिल बि आहे छो त हू हमेशह असां सां गॾु आहे ऐं दूर बि आहे छो त हू हथ में न आहे त पोइ मूंखे बि आसमान सम्झ मूं ते हिकु एहसान कर मूंखे पंहिंजे भाइरनि जी हयाती बचाइणी आहे दुनिया जी हर शइ मिली वेंदी पर अबो अम्मा न आहिनि रहिया त भाइर किथां ईंदा ऐं मूंखे तोखां उम्मीद आहे पंहिंजे प्यार जे सदके मूं ते एहसान कर मूंखे पंहिंजे रिश्ते मां आजो कर मूंखे पंहिंजे सोटनि ॾे संग चटीअ में वञिणो आहे रोशनी रोशनी मूंखे तुंहिंजे जज़्बनि जो क़दुरु आहे पर शायदि ही सिंगार त तोखां सवाइ हिन दुनिया जे लाइ अणॼातल थी वेंदो ऐं मुंहिंजे हिन दिलि जे महल खे वीरानो मिली वेंदो रोशनी उन खां बहितर आहे त तूं मूंखे जा ज़हर पीआरे मारे छॾ जा तूं मूंखे इजाज़त ॾे त मां पंहिंजो पाण खे ख़तम करे छॾियां न सिंगार ॾिस मूंखे वधीक मजबूरीअ जो कफ़न न पार मूंखे इजाज़त ॾे मूंखे पंहिंजे रिश्ते मां आजो कर मूंखे इजाज़त ॾे रोशनी तोखां सवाइ ही सिंगार अधूरो आहे तोखां सवाइ त हिन सिंगार जी ज़िंदगी ज़हर बणिजी वेंदी सही आहे जेकॾहिं तूं इहो मूं ते एहसान नथो करीं जेकॾहिं मूंखे पंहिंजे रिश्ते मां आजो नथो करीं त मूंखे पंहिंजे हिन हथनि सां ज़हर पीआरे छॾ